ਦੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਰੇਡ ਮਾਰਿਆ ਇੱਕ ਦਫਾ ਫੇਰ ਪਹਿਲੀ ਰੇਡ ਕਹਿੰਦੇ ਨੁਮਾਨ ਚੜਦੀ 132 ਜਨੂਬੀ ਦਾ ਸੋਹਣਾ ਗੱਭਰੂ ਕਹਿੰਦੇ ਲੋ ਜੀ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਟਰਾਈ ਕੀਤੀ ਰਾਣਾ ਸਦਾਕਤ ਛੋਟਾ ਖੁਸ਼ੀ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਭਾਈ ਅਰਸਲਾਮ ਵੀ ਮੁੰਡੇ ਤੇ ਮਾਣ ਕਰਦਾ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ 133 ਜਨੂਬੀ ਦਾ ਸਮੇਂ ਪੁਆਇੰਟ 133 ਜਨੂਬੀ ਦੇ ਖਾਤੇ ਚੱਲ ਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਅੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਪਾ ਰਿਹਾ ਕਹਿੰਦੇ ਉਮਰ ਉਮਰ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਉੱਤੇ ਕਹਿੰਦੇ 133 ਜਨੂਬੀ ਵੱਲੋਂ ਓਪਨ ਨੁਮਾਇੰਦਗੀ ਕਰ ਰਿਹਾ ਕੰਨੀ ਵਾਲੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਟਾਕੀ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ 133 ਜਨੂਬੀ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਸਮੇਂ 133 ਜਨੂਬੀ ਦੇ ਖਾਤੇ ਜੁੜਦਾ ਜੀ ਤੇ ਸਮੇਂ ਵਧੀਆ ਜ਼ਰਾ ਮਾਂ ਖੇਡ ਕੇ ਬੱਡੀ ਦਾ ਚੱਲਦਾ ਹੋਇਆ 133 ਜਨੂਬੀ ਦੀ ਪਵਿੱਤਰ ਧਰਤੀ ਉੱਤੇ ਲੋ ਜੀ ਉੱਧਰ ਸਾਡੇ ਭਾਈ ਵੀਰ ਭਾਈ ਮਨਵਰ ਮੁਗਲ ਸਾਹਿਬ ਵੀ ਪੂਰੇ ਜੱਸਾ ਲੈਂਦੇ ਹੋਏ ਲੋ ਜੀ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਬਾਲਾ ਗੁੱਜਰ ਬਾਲਾ ਗੁੱਜਰ ਸਦਕੇ ਪਰ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ 132 ਜਨੂਬੀ ਦੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਖਾਤੇ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ 132 ਕਰ ਗਿਆ ਪੁਆਇੰਟ ਦਾ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ 132 ਜਨੂਬੀ ਦਾ ਜੀ ਚੱਲ ਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਦੇ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਸੋਹਣਾ ਪੁੱਤ ਕਹਿੰਦੇ ਦੂਜਿਆਂ ਦਾ ਰੇਡ ਉੱਤੇ ਆ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਕੰਨੀ ਤੋਂ ਮੁੰਡੇ ਨੇ ਵੱਧ ਕੇ ਡੱਕਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣੇ ਮਦੱਸਰ ਨੇ ਪਰ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਪੁਆਇੰਟ ਬਾਈ ਦੇ ਗੁੱਜਰ ਦੇ ਖਾਤੇ ਜੁੜਦਾ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਬਾਈ ਦੇ ਗੁੱਜਰ ਦਾ ਜੀ ਚੱਲ ਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਸ਼ਾਨ ਅਲੀ ਸ਼ਾਨ ਅਲੀ ਸੋਹਣਾ ਪੁੱਤ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਰੇਡ ਪਾ ਲਿਆ ਕਹਿੰਦੇ 163 ਜਨੂਬੀ ਧਰਤੀ ਮੁੰਡੇ ਦੀ ਓਪਨ ਨੁਮਾਇੰਦਗੀ ਕਰ ਰਿਹਾ 132 ਅੱਲਾ ਸਦਕੇ ਜਾਵਾ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਇਸੇ ਪਿੰਡ ਦਾ ਗੱਭਰੂ ਕਹਿੰਦੇ ਉਸਤਾਦ ਕਹਿੰਦੇ ਕਾਮਰਾਨ ਗੁੱਜਰ ਦਾ ਸ਼ਿਮਲਾ ਉੱਚਾ ਕਰਦਾ ਮੁੰਡਾ ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਆਖਿਆ ਲੋਕੀ ਵਟਸਐਪ ਦਾ ਪੈਕੇਜ ਲਾਉਂਦੇ ਤੇ ਮੁੰਡਾ ਕਹਿੰਦੇ ਜੱਫੀਆਂ ਦਾ ਪੈਕੇਜ ਲਾਉਂਦਾ ਰਾਣਾ ਫਾਜ਼ੀ ਕਹਿੰਦੇ ਉਸਤਾਦ ਕਾਮਰਾਨ ਗੁੱਜਰ ਦਾ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਪੁਆਇੰਟ ਦਾ ਵਾਧਾ ਕਰ ਗਿਆ 133 ਜਨੂਬੀ ਧਰਤੀ ਵਾਸਤੇ ਚੱਲ ਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਦੇ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰਣ ਪਾ ਰਿਹਾ ਫੈਸਲ ਗੁੱਜਰ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਚਾਰ ਵਾਟ ਖੜਨ ਜਾਫੀ ਗਲ ਉੱਤੇ 132 ਜਨੂਬੀ ਦੇ ਵੇਖਦੇ ਕਿਹਨੂੰ ਕਰਦਾ ਟੱਚ ਛੋਟਾ ਰਾਕਟ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰਣ ਉੱਤੇ ਇੱਧਰ ਫੈਸਲ ਗੁੱਜਰ ਕਹਿੰਦੇ 60 ਦੇ ਭਾਰਤ ਦੇ ਮੁੰਡੇ ਤਗੜੀਆਂ ਰੇਡਾਂ ਪਾਈਆਂ ਤੇ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ 75 ਜੋ ਤੇ ਵੀ ਦੇ ਪਾ ਰਿਹਾ ਮੁੰਡਾ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣਾ ਮੁਦੱਸਰ ਰਾਣਾ ਮੁਦੱਸਰ ਰਾਣੇ ਫਾਜ਼ੀ ਨੇ ਪੂਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਗੱਟਾ ਗੁੱਟਾ ਕਿਆ ਕਰਨ ਦੀ ਪਰ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਵੀ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਨੁਮਾਨ ਜੜਦਾ ਪੁਆਇੰਟ 132 ਜਨੂਬੀ ਦੇ ਗੱਭਰੂ ਦਾ ਸਮੇਂ ਜੀ ਚਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਅੱਧਲੇ ਪਾਸੇ ਛੋਲੇ ਛੋਲੇ ਪੱਬ ਧਰਦਾ ਧਰਤੀ ਮਾਂ ਉੱਤੇ ਕਹਿੰਦੇ ਪਿੰਡੇ ਵਿੱਚ ਕਬੱਡੀ ਤੇ ਪੈਰਾਂ 'ਚ ਫੁਰਤੀ ਤੇ ਮਾਂ ਇਹਨੂੰ ਦਿੱਤੀ ਹੋਣੀ ਆ ਦਲੇਰੀਆਂ ਦੀ ਗੁਰਤੀ ਅੱਧਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਪਾ ਰਿਹਾ ਉਮਰ 133 ਜਨੂਬੀ ਤਰਫੋਂ ਚੱਲ ਪੁੱਤਰ ਓਏ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਫੇਰ ਇੱਕ ਦਫਾ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਪਾ ਰਿਹਾ 132 ਜਨੂਬੀ ਦਾ ਤੇ ਉੱਧਰ ਚਾਰ ਜਾਫੀ ਖਲੋਤੇ ਆ 133 ਜਨੂਬੀ ਦੇ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਫੇਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਵੱਧ ਕੇ ਰਾਣਾ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਪਰ ਪਿੱਛੇ 133 ਜਨੂਬੀ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਰਾਣੇ ਫੈਜ਼ੀ ਦੀ ਖਾਤੇ ਥੋੜੇ ਪਿੱਛੇ ਲਵੋ ਯਾਰ ਪਰ ਸ਼ੇਰ ਦਾ ਚੱਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਬਾਰਾ ਕਹਿੰਦੇ ਸੋਹਣਾ ਪੁੱਤ ਗੁਜਰਾਂ ਦਾ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਵੈਦ ਗੁਜਰ ਵੈਦ ਗੁਜਰ ਵੈਦ ਗੁਜਰ ਤੇ ਰਾਣਾ ਮੁਦੱਸਰ ਚੱਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਮੁੰਡਾ ਕਬੱਡੀ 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 ਲਾਪਦਾ ਹੋਇਆ ਸ਼ਾਨ ਅਲੀ ਕਹਿੰਦੇ ਉਸਤਾਦ ਸ਼ਬੀਰ ਹਰੀਏ ਦਾ ਸੋਹਣਾ ਗੱਭਰੂ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਲੱਗਾ ਰਾਣਾ ਸਦਾਕਤ ਚੱਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਕਬੱਡੀ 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 ਲਾਭਦਾ ਹੋਇਆ ਮੁੰਡਾ ਉਮਰ ਜੜਦੀ ਪਈ ਹੋਈ ਰੇਡ ਇੱਧਰ ਚੱਲੋ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਚਾਰ ਵੀਰ ਖਲੋਤੇ ਚਾਰੋਂ ਵੀਰਾਂ ਦੀ ਸੰਗਲੀ ਕਹਿੰਦੇ ਤਿਆਰ ਵਰ ਤਿਆਰ ਖਲੋਤੀ ਆ ਜੀ ਥਾਈ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰਦੇ ਜਨਾਬ ਭਾਈ ਉਮਰ ਡੋਗਰ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਉਸਮਾਨ ਗੁਜਰ ਸਾਹਿਬ ਜਨਾਬ ਨੂੰ ਗਰੋੜਾ ਮੱਤੇ ਖੁਸ਼ਾ ਮਦੀਦ ਖੇੜੇ ਮੱਥੇ ਖੁੱਲੀਆਂ ਬਾਹਾਂ ਵੈਲਕਮ ਸਤ ਬਿਸਮਿਲਾ ਜੀਆਂ ਨੂੰ ਜੀ ਸਦਕੇ ਸਦਕੇ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮਲਕ ਮਲਕ ਸ਼ਬਾਜ਼ ਮਲਕ ਸ਼ਬਾਜ਼ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਉਮਰ ਉਮਰ ਤੇ ਮਲਕ ਸ਼ਬਾਜ਼ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਉੱਧਰ 133 ਜਨੂਬੀ ਦੇ ਖਾਤੇ ਚੱਲ ਵੀ ਗੱਭਰੂ ਆਪਾਂ ਕਬੱਡੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਕਬੱਡੀ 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 ਲਾਭਦਾ ਹੋਇਆ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਤੇ ਨੁਮਾਨ ਜੱਟ ਨੁਮਾਨ ਜੱਟ ਤੇ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਇੱਧਰ ਮਿੱਠੂ
चल भी गबरुआ पा कबड्डी इधर कहते मुंडा छोले छोले पबदा धरती मां उते पट्टा नाल जद पट नहीं खेंदे दोलियां नूं भी जद हथ नहीं पैंदे एक केड़े देश दा गबरू लोकी उंगला कर कर पुछदे ने लोकी उंगला कर कर पुछदे ने सरगे राजा कहते राणा मुदसर राणा मुदसर ते कहते वई दे गुजर रेडर का चल भी गबरुआ पा कबड्डी इधरले पासे कहते मुंडा फैसल गुजर कहते इस मुंडे ने सट के भार उ तगड़िया रेडा पाइया इधर भी मुंडा कहना तगड़िया रेडा पाई आता कहते भाई इधर के भार उ शान अली इधर कहते भाई मनावर भी पूरिया चस्सा लगा पिया उधर कहते राम फाजी एवं नहीं मदाना दी मैं खाक पिया छाड़दा दक्कड़े दा वल तां मैं चंगी तरह जानदा सलामत रखे सट चोट तो बचाई रखे सदा भी साढ़े वीर ने इन्हों सरमाया कहते कबड्डी का इस पास कहते मुंडा रेड उत्ते कहते एक दफा फिर नौजवान रेड पा रहा कहते उम्र दी पई रेड इधर छोले छोले पबदा धरती मां उत्ते इधर कहते मुबशर जट कहते मुंडे ने पाकिस्तान आर्मी नाल सगतां जोड़ियां होईयां उम्र ते कहते मुबशर पॉइंट कहते मुबशर जटदा कहते पॉइंट ते मुबशर जटदा लो जी सदके जावा मुंडा कहते रेड पा रहा इधर नुमान जड़ी पई हुई रेड इधर सोना मुंड कहता कहते सोना पुत जटा का कहते इधर इधर भी चार जापी खलोते लो जी कहते इधर छोटा खुशी कहते उस्ताद शाने सियाल दा मान कहते उस्ताद जवेल जट दा मान कहते इधर उधर कहते राणा उधर कहते नुमान जगते राणा सदाकत छोटा खुशी कहते प्यार नाले से कबरू नू पॉइंट कहते समय राणे सदाकत दा राणी शराफत दे वड्डे वीर दा जी चल लो गबरुआ पा कबड्डी लो जी इधर कहते वैद गुजर दी पाई हुई रण लो जी मैं थोड़े नाल नाल दस चला इंशाला 132 जनूबी दे गबरू दा यार मेहरबानी करो थल्ले बाजो उधर कुछ नजर कोई नहीं भाई चलो गबरुआ पा कबड्डी इधरले पासे कहते छोले छोले पब दा धरती मां उत्ते इधर कहते 12 बावा रंजर साहब भी पूरी जस्सा लैंदे पै कबड्डी दियां इधर कहते उस्ताद शबीर हरिया उधर कहते लो जी सदके जावा इधर कहते मुबशर जट धन धन कराई कबड्डी दे विच मुंडे ने उधर कहते चौधरी समान भी पूरा मान करदा मुंडे ते पॉइंट कहते एक दफा फिर कहते मुबशर जटदा मुबशर आ जा इधर मुबशर आज इधर भाई मनवर मुगल बैठे आ साडे कबड्डी दे वड्डे ही प्रमोटर आ इधर साडे नाल ढेरा प्यार करदे भाई मनवर मुगल साहब उहनां वल्लों तेरे वास्ते नाम लो जी इधर कहते बाला गुज्जर ते कहते शान अली कहते उस्ताद शबीर हरिया दा शिमला उच्चा कीता मुंडे ने उधर कहते चौधरी सरवर गुजरदा शिमला उच्चा करदा गबरू कहते बाला गुज्जर ते शान अली सदके उधर कहते पॉइंट सिटा परदा पॉइंट कहते रेडर दा भाई पॉइंट रेडर दा जी पॉइंट कहते रेडर दा पॉइंट शान अली दा भाई ताड़ी मार दो यार कबड्डी नाल प्यार करदे कोई गल नहीं मैनूं लगदा सिस्टम च ताड़ी कोई नहीं मारदा चलो गबरू आपा कबड्डी इधरले पासे छोले छोले पब दा धरती मां उते उधर कहते वैद गुजर ते राणा मुदसर ते वैद गुजर सोना पुत राजपूत दा सदके जावा तेरे कहते राणा मुदसर कहते उस्ताद मुबारक दा शिमला उच्चा कीता मुंडे ने चाचे सितार दा गबरू कहते
सदके जावा दादा आजा राणा प्रताप आजा इधर आजा इधर भाई मनवर मुगल बैठे आ तेरा प्यार कर दे कबड्डी नाल तेरा ही प्यार कर दे कबड्डी नाल तेरा मतलब मुंडा रेड बाड़ा कहते 132 रुपए लो सोना पोत कहते जटू दा सोना पोत रेडा पा रहा इधर कहते उधर कहते राणा फैजी तुरिया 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 मनवर मुगल साहब बैठे ढेरा प्यार कर दे कहते बत्ती की टीम का भी ढेरा प्यार कर दे जी सदके जावा उधर कहते पुठी सदके सदके मारदा छाल मुंडा लगे पट्टा जन लगे जोर पट्टा नाल अख दी चमक पीछे आ जा ओए हो गया बढ़िया लगातार फिर कर रहा है समय 133 नंबर पे जीत पे लो जी बैठो भाई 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 खुशी हो गई छाने से अंदर भी तस्वीर उधर के जो सताकत है राणा सताकत राणा शराफत दा निक्का वड्डा भाई उधर भी कहते नुमान जट सोना पोत जितने गले उधर कहते जितने वेखिया दिन मडीर ने उन्हें वेखिया कले अतवार जट ने पाड़ कहते नुमान जटा पाड़ कहते दर चट्टा ने पोता लो जी छत गया उधर मुंडा रेड पारिया इधर कहते खेल बगालो जो पाई हुई रेड इधर कहते उमर उमर दीप पाई हुई रेड इधर भी चार जा पिघलते कहते मलक शबाज ते उमर सदके जावा ताड़ी मार दे यार एक दफा अगर कोटी नाल प्यार कर दे ते ताड़ी आनी चाहिए थे सदके जावा कहते उमर उमर ते कहते मलक शबाज तीन सारा समाज ने ताक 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 बीत गया पर कहते 132 रुपये दा पर कहते 132 रुपये दे खाते चल भी कपड़ों में पाक बड़ी अदले पासे कहते मुंडा रेड बारिया तुरिया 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 मुंडे ने नफीस को जला पूरा डांट कराया मुंडे पर कहते पॉइंट रेड दा पॉइंट कहते समय रेड दा जी अगर कबड्डी नाल प्यार कर दे कबड्डी भी चल सारी ते ताड़ी दे बनदी ताड़ी मार दो ते पॉइंट दोवां टीमां दे बराबर आ अगर हुण भी ताड़ी ना मारे ते कंजूसी आ कंजूसी फड़ दे ताड़ी मार दे कैची मारता है आखिरी दो मिनट का समा चलता हुआ आखिरी दो मिनट ते पॉइंट बराबर भाई कदीर गुजर चल सारी पूरे करंट निकल रहा इतने कहते सदके जावा कहते मुंडा रेड बाला कहते नुमान जट बाला गुजर ते नुमान जट बाला गुजर ते नुमान जट सदके जावा कहते इधर बाला गुजर ने पूरी रावा डकतिया मुंडे यार थले बिठा दे तेरी मेहरबानी थले बिठा दे गुजर मुबशर जट पाकिस्तान आर्मी ते पाकिस्तान आर्मी वैद गुजर भी पाकिस्तान आर्मी सोना पोजटवा कहते इधर कहते गड्डी छोटा खुशी कोई गल नहीं कहते पॉइंट कहते जटवा ने मुंडे का सोहनिया रेडा पाया मुंडे ने एक दफा फिर पॉइंट बराबर गुल्ली ना गुल्ली ना डंडा ना गेंद ना बल्ला कहते ना गुल्ली ना डंडा ना गेंद ना बल्ला साडी खेड है कबड्डी बंदा कल्ले नू कल्ला बंदा कल्ले नू कल्ला आखिरी मिनट जी लो जी पहले हाफ दा आखिरी आखिरी कबड्डी लो जी आखिरी कबड्डी है पहले हाफ दी ते तगड़ा मुकाबला काशी खान पठान नकाश खान पठान दा दिक्का वीर है भाई पॉइंट कहंदे समय पाटा 18 दूसरे हाफ दी पहली रेड ते हाथ जोड़े मत्था टेक पहली रेड पाई होवे ते पहला जफा वेख ताड़ी लोकां ने वजाई होवे ते पहला पॉइंट लैके जदों रेड रंदिया च खड़दा फिर दिल गबरू दा कबड्डी कबड्डी करता मैं जो कर सारा कुछ
पाकिस्तान आर्मी और संगता हूँ बशर आजा बशर इधर भाई मनवर मुगल बैठे हो इधर कहते भाई रणर खान साहब बैठे इधर भाई उस्मान बैठे इधर दे रट्टे रा प्यार करदे आ उधर कहते नुमान जट जा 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 चल आ गया आ गया नुमान फिर गुजर सिदके फिर जा फिर पीछे नु परानु इधर दे दियो सदा समा टक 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 उधर कहते भाई उस्मान भी पापा रहे उधर कहते राणा रफान साहब भी पूरे जस्सा लेंदे पे लो जी उधर कहते मदसर फैसल जट्टू फैसल शिमला उच्चा किया जी थाई शुक्रिया अदा करे जनाब इफ्तखार साहब जनाब नु भी करोड़ा मत खुश आमदीद मेरे उस्ताद दे मोहतरम दे वड्डे वीर जनाब सर गुलदेव साहब उन्होंने वड्डे वीर उन्होंने जनाब नु करोड़ा मत खुश आमदीद फिर मत्थे खुलिया बाहा वेलकम साडे टीचर उन्होंने वेलकम कहंदे जी लो जी उधर कहंदे मुंडा जनाब की नजर एक दौड़ा कितने दिल की शाही से राज करवाया कहते सदके जावा जट बाहर हो गया उधर कहते हैं बाबा हरिजन साहब भी देखते हैं उधर टक निकल चलो चलो भाई इधर फैसल जटूरी पाई मिल उधर कहते तलहा जट उधर कहते राणा फैजी राणा फैजी राणा फैजी ते फैसल जटू उधर कहते गिट्टा लवेट लिया मुंडे ने उधर कहते खीचा ते वजन गई हूं उधर कहते एसन पट्टी साहब भी पूरे जस्सा लेंदे पे उधर कहते साडे साथ दा कबड्डी प्लेयर मनीर फलारा 132 दा भी पूरे जस्सा लेंदा पे भाई जी उधर तले पासे कहते फिर एक दफा रेड वास्ते सोना पुत गुजरा ना कहते रेड पा लिया फैसल गुजर दी पई हुई रेड इधर कहते चार जापी दे 132 जनूबी दे एक दो तीन नहीं असी चार अपरा ते जेनु दिल करदा ओनू ही हाथ ला ओनू हाथ ला जिते कहते मलिक शबाज ने ट्राई की रोकण दी मलिक शबाज ते फैसल गुजर मलिक शबाज ते फैसल गुजर सदके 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 इधर कहते रावा डकदिया मुंडे ने इधर कहते उस्ताद काली जट दे बब्बर शेर ने रावा डकदिया मनमानी 132 जनूबी दा ਬਜਦਰ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਪਾ ਰਿਹਾ ਸਮੇਂ ਕਹਿੰਦੇ 132 ਜਨੂਬੀ ਵੱਲੋਂ ਕਹਿੰਦੇ ਨੁਮਾਨ ਜੜਦੀ ਪਈ ਹੋਈ ਰੇਡ ਯਾਰਾ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾਓ ਮਿਹਰਬਾਨੀ ਹੰਦਿਆਂ ਤੋਂ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾਓ ਹੰਦਿਆਂ ਤੋਂ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾਓ ਤੇ ਚਿੱਟ ਕਪੜੀਆਂ ਬਾਹਰ ਜਾਓ ਮਿਹਰਬਾਨੀ ਭਾਈ ਮਦਸਰ ਵੀਡੀਓ ਕਲੀਅਰ ਬਣਾਈ ਯਾਰ ਲੋ ਜੀ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਛੋਟਾ ਖੁਸ਼ੀ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਉਸਤਾਦ ਸ਼ਾਨੇ ਸਿਆਲ ਦਾ ਗੱਭਰੂ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣਾ ਸਿੰਘ ਦਾ 132 ਜਨੂਬੀ ਦਾ ਜੀ ਲੋ ਜੀ ਇੱਥੇ ਆ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ ਬਣਾ ਕੇ काशी खान पठान छोटा वीर कहते पासे मुंडा फिर एक दफा रेड मारिया खेड मैदान रेड मारिया मुंडा कहते उधर फैसल जट्टू दी पई हुई रेड उधर चार जाफी खलोते उधर कहते उधर कहते कबड्डी लाभदा होया उधर कहते दो नंबर तो मुंडे ने ट्राई की भाई मनवर मोहल्ला साहब कहते दो नंबर का बंदा भी माड़ा दो नंबर का धंधा भी माड़ा उधर कहते राणा मदस
सरने रावा डकिया उधर कहते उस्ताद मुबारक दे चलो जी इधर मुंडा रेड़ पाड़ा समय बाल बच्चा 132 जनूबी वाला मुंडा तीर रेड़ पाई भाई उधर कहते चार जापी करते त्यार बार त्यार उधर कहते राणा फैजी ते बाल बच्चा सदके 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 उधर चल भी कबरू आपा कबड्डी बहु नाम नहीं लेना बहु बच्चे आजा जो नाम ले ला अपना भाई मेरा मंगल साहब बैठे इधर भी कहते राम दसरी सदके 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 इधर कहते उस्ताद मुबारक दा बब्बर शेर चार जाफी खलोते कहते वट खाने बाला गुजर राणा फैजी कहते काल जाना कैप्टन मुंडा ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡਾ ਲੱਗਾ ਫਿਰ ਮੁਬਸ਼ਰ ਜੱਟ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਕਾਸ਼ੀ ਖਾਨ ਪਠਾਣ ਪਠਾਣ ਮੁਬਸ਼ਰ ਜੱਟ ਮੁਬਸ਼ਰ ਜੱਟ ਕਾਸ਼ੀ ਖਾਨ ਪਠਾਣ ਉਹ ਜੀ ਵੇਖ ਉਧਰ ਪੁਆਇੰਟ ਦਾ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਆ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਆ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਆ ਤੇ ਸਾਡੀ ਤੇ ਬਣਦੀ ਮਾਨੇ ਸ਼ਾਬਾ ਆਰਾਮ ਨਾਲ ਉਸਤਾਦ ਕਲੀਮ ਸੇ ਉਸਤਾਦ ਇਫਤਖਾਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਸਾਰੀ ਕਬੱਡੀ ਦੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਉਸਤਾਦ ਕਲੀਮ ਸਾਹਿਬ ਉਸਤਾਦ ਇਫਤਖਾਰ ਸਾਹਿਬ ਚਾ ਸਾਰੀ ਕਬੱਡੀ ਦੀ ਲੋ ਜੀ ਸਦਕੇ ਮੈਂ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਰਾਣਾ ਫੈਜ਼ੀ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਉਸਤਾਦ ਕਾਮਰ ਗੁਜਰ ਦਾ ਸ਼ਿਮਲਾ ਉੱਚਾ ਕੀਤਾ ਗੱਭਰੂ ਨੇ ਪੁਆਇੰਟ ਕਹਿੰਦੇ ਰਾਣੇ ਫੈਜ਼ੀ ਦਾ ਪੁਆਇੰਟ 133 ਜਨੂਬੀ ਦੇ ਖਾਤੇ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਆ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਪੁਆਇੰਟ ਬਰਾਬਰ ਸਦਕੇ ਜਮਾ ਕਹਿੰਦੇ ਇੱਧਰ ਮੁੰਡਾ ਰੇਡ ਪਾ ਲਿਆ ਇੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਖੇਡ ਮੁਦਾਬਿਕ ਧਾਵਾ ਬੋਲਿਆ ਹੋਇਆ ਮੁੰਡੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਉਮਰਦੀਪ ਪਈ ਹੋਈ ਰੇਡ ਉੱਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁਬਸ਼ਰ ਜੱਟ छोटा खुशी दूजे करी कहते बाला गुजर उधर कहते तलहा जट उधर कहते राणा फैजी उधर कहते इकबाल गुजर चौधरी सरवर गुजर का मान उधर कहते पेंडा मुंडे 122 ਜਨੂਬੀ ਦਾ ਮੁੰਡਾ ਕਹਿੰਦੇ ਉਧਰ ਫੈਸਲ ਜੱਟੂ ਤੇ ਇਕਬਾਲ ਗੁੱਜਰ ਉਧਰ ਕਹਿੰਦੇ ਵਿਣੀ ਫੜ ਲਈ ਆ ਕਹਿੰਦੇ ਵਿਣੀ ਨਾ ਮਡੋੜ ਮੈਂ ਡਾਡੀਆਂ ਕਮਜ਼ੋਰ ਉਧਰ ਕਹਿੰਦੇ ਮੁੰਡੇ ਨੇ ਵਿਣੀ ਮਡੋੜ ਤੇ ਪਾਉਣਾ ਦਿੱਤਾ।